नमस्कार, हम है राघवेंद्र। स्वागत बाटे आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। तो भैया, भदोही जिला में एगो दुर्घटना भी भइल ह, लेकिन वो दुर्घटना के बीच एगो चमत्कार भी देखे के सामने आइल ह। भदोही जिला में माँ दुर्गा का पंडाल लगल बाटे। वो पंडाल में एगो सांस्कृतिक कार्यक्रम होत रहेला, वही बीच पंडाल में आग लग जाले। आग लगले के कारण पूरा पंडाल जल के राख हो जाला, जेमे से 5 लोगों का मृत्यु का खबर आ रहल बा और 64 लोग घायल बाटे। अलग अलग जगह पे 64 घायल व्यक्ति का इलाज चलत आटे, जिसमें से 42 लोग के वाराणसी रेफर कइल गइल बा और 4 लोग के प्रयागराज। लेकिन पूरा पंडाल जल के राख हो जाला, सिर्फ और सिर्फ माँ दुर्गा का प्रतिमा बचेला। आप सबके भी विश्वास ना होत होई, लेकिन स्क्रीन पर ही फोटो चलत आटे। ये फोटो के माध्यम से आप सब देख सकेनी कि पंडाल जल के राख हो गइल बाटे, लेकिन माँ दुर्गा का प्रतिमा अभी भी बचल बाटे। का राय बा आप सबके ये वीडियो पे? आपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं। इन खबर चैनल को सब्सक्राइब करें।